संघीयतावाद विघटन विरुद्धया रितय् सरकारी पक्षया बहस सोमबारनिसें हे सुरु जुइगु दु। दायर 33 गुलि रितयात कयाः सरकारपाखें थौंनिसें हे बहस जुइगु जूगु खः। प्रतिनिधि सभा विघटन विरुद्ध दायर 13 गुलि रिट निवेदनयात कयाः सुनवाई जुयाच्वंगु संवैधानिक इजलासय् आइतबाः 9 बजेनिसें 13 गु रिटत कयाः बहस क्वचाःगु दुसा गुगु रिटत कयाः रिट निवेदक नं जुयादीपिं अधिवक्तातय् अमिता गौतम व कीर्तिनाथ शर्मा पौडेलं आइतबाः बहस यानादीगु खः। अथे 10गू रिटया निवेदक अधिवक्ता लोकेन्द्र बहादुर ओली, 11गुया निवेदक कमल बहादुर खत्री व 12गुया निवेदक मणिराम उपाध्यायं आइतबाः हे बहस यानादीगु खः। अथे तुच्याया ब्रेक लिपा इजलासय् 13 गु रिट निवेदनयात कयाः बहस जूगु खः। नेपाल कम्युनिस्ट पार्टीया नायः पुष्पकमल दाहाल प्रचण्डं प्रधानमन्त्री केपी शर्मा ओलीयात सदन सःताः जूसां नं कारवाही यायेगु ख्याच्वः ब्यूगु दु। धनगढी ग्वसाः ग्वःगु विरोध सभायात सम्बोधन यासें आन्दोलनया मुद्दा विचाराधीन जूगुलिं जक दिनाच्वंगु धाःगु दु। आन्दोलनया मुद्दा मजूगु खःसां नं सदन सःतेगु खःसा केपी ओलीयात सांसद सःताः कारवाही यायेगु तागत जिमिके दु धासें प्रचण्डं थ्व खँ धाःगु दु। सभामुख निगू तिहाइया सांसद सःतेगु व राष्ट्रघातया निंतिं कारवाही यायेगु अधिकार तइ। ओली सेटिङपाखें संसद विघटन याःगु प्रचण्डया टिप्पणी खःसा अदालतं संविधान स्वयाः निर्णय याइगु आशा प्वंकुसें अदालतं संविधान स्वयाः फैसला याइबलय् संसद विघटनया विपक्षय् वःसा सभामुखपाखें सदन सःतेगु संकेतया रूपं लिपांगु धापूयात काःगु दु। प्रचण्डं संसद मसिनीगु व संविधानं विघटनया अधिकार ओलीयात मब्यूगु तर्क नं तःगु दुसा वय्कलं धाःगु दु, संसद सीगु मदुनि, जिपिं सीगु मदुनि। केपी ओलीयात संसद सिधल धइगु अधिकार नं मदु। संविधानं विघटन यायेगु नं मदुसा ओलीया पलाःयात चुपचाप सह मयायेगु नं प्रचण्डं धाःगु दु। संवैधानिक परिषदं थीथी आयोगय् नियुक्तिया निंतिं सिफारिस याःगु नांया सभामुख अग्निप्रसाद सापकोटां लिछ्वया ब्यूगु दु। संवैधानिक परिषद नियुक्त सिफारिस याये धुंकाः संसदीय समितिं अनुमोदन यायेगु निंतिं थुपिं नां संसदय् छ्वया हःगु खः। सभामुख सापकोटां थ्व नां सिफारिसया वैधानिकता हे न्ह्यसः थसें नां परिषदं छु लित छ्वया ब्यूगु खः। प्रधानमन्त्री केपी ओली अध्यादेशपाखें संवैधानिक परिषदया ऐन हे ह्यूपाः हयाः थ्व नियुक्तया नां सिफारिस याःगु खः। संवैधानिक परिषदया बैठकं प्रमुख प्रतिपक्षी नेता शेरबहादुर देउवा व सभामुख अग्निप्रसाद सापकोटा उपस्थित मजुइवं प्रधानमन्त्री ओलीं अध्यादेश मार्फत परिषदया गौणपूरक संख्या निर्णय यायेत कथं संवैधानिक परिषदया ऐन हे संशोधन याना ब्यूगु खः। संशोधित ऐन कथं प्रधानमन्त्री ओली, न्यायाधीश चोलेन्द्र शमशेर जबरा व राष्ट्रिय सभाया अध्यक्ष गणेश तिमिल्सिना जक च्वनाः थीथी आयोगया नियुक्ति जुइपिं पदाधिकारीतय्त नां सिफारिस याःगु खः। थथे सिफारिस याःपिनि संसदीय समिति सुनवाई लिपा जक नियुक्त याये दइगु जूगुलिं सुनवाईया निंतिं उमित नां संसद छ्वया हःगु खः। सभामुख सापकोटां सुनवाई याये मफइगु कारण च्यागू बुँदाया न्ह्यसःसें थ्व सिफारिस याना हःपिनिगु नां परिषदय् हे लिछ्वया बीगु खः। सभामुखं नां लित छ्वयेगु झ्वलय् च्वःगु पति सुनवाई याये फइगु अवस्था मदुगुलिं सिफारिस याना हःगु सकल हे भ्वं सहित लित छ्वया हया धकाः च्वया छ्वःगु दु। थुकिया लिसें सुनवाई याये मफइगु कारण धकाः न्ह्यथनातःगु च्यागू बुँदा मध्ये छगू बुँदाय् थ्व नियुक्ति प्रक्रिया हे वैधानिक मजूगु खँ न्ह्यथनातःगु दु। बुँदाया स्वंगूगु लेखय् धयातःगु दु, पौष 30 गते सुथय् 9 बजे परिषदया बैठकया निंतिं गणपूरक संख्या मदयेवं उखुन्हु हे न्हिनय् अध्यादेश हयाः सनिलया 5 बजे बैठक च्वना याःगु निर्णय संवैधानिक परिषद ऐन व सर्वोच्च अदालतपाखें प्रतिपादित सिद्धान्त विपरीत दु। थुकिं सरकारं अध्यादेश हे गैर संवैधानिक ढंगं हःगु धकाः तकं धयातःगु दु। सभामुख सापकोटां अध्यादेश हये धुंकाःया बैठक बारे थःत जानकारी तकं मब्यूगु खँ नं पति न्ह्यथनातःगु दु। नां लित छ्वयेगु झ्वलय् सभामुख सापकोटां न्हापा न्हापा नं थथें नियुक्ति जूगु नां लित छ्वयेगु ज्या जूगु उदाहरण पति न्ह्यथनातःगु दु। नेपाल कम्युनिस्ट पार्टी नेकपा प्रचण्ड माधव पुचलं म्हिगः आइतबार प्रतिनिधि सभा विघटन विरुद्ध फिबो ख्यलय् धर्ना ब्यूगु दु। धर्ना ज्याझ्वलय् नायःपिं निम्ह पुष्पकमल दाहाल प्रचण्ड व माधव कुमार नेपाल नं सहभागी जूगु खः। उगु ज्याझ्वलय् बचाधंगु खँ ल्हासें उगु पुचःया नेता सुरेन्द्र पाण्डें प्रधानमन्त्री केपी शर्मा ओली माघ 23 गते नेपाःया हिन्दू राष्ट्र घोषणा याये फुगु आशंका प्वंकूगु दु। सम्बोधनया झ्वलय् नेता पाण्डें धाःगु दु, थ्व हे माघ 23 गते हे ओली हिन्दू राष्ट्र घोषणा याइ धइगु चर्चा जुयाच्वंगु दु। नेता पाण्डें ओली पक्षया माघ 23 गते जनसभाय् जुजुबारी सहभागी जुइगु नं दाबी याःगु दु। वय्कलं धाःगु दु, ओलीया पलाखं दक्षिणपन्थी लसता पिज्वय्कूगु दु। इमिसं ओली थें राजनेता सुं मदु धकाः धयाच्वंगु दु। म्हिगः ऋषि देवकोटां आजादया हत्या याःपिं हे ओलीया प्रशंसक जुयाच्वंगु दु। जिं न्यनागु दु कि 23 गतेया ज्याझ्वलय् जुजुवादी नं उर्दी जारी यानाः सहभागी जुइत्यंगु दु धकाः धयादीगु दु। त्रिभुवन अन्तर्राष्ट्रिय विमानस्थलया ई 18 गू लय् जक सीमित यायेत्यंगु धकाः धयागु दुसा विमान व यात्रुया संख्या म्हो जूसां नं आः 21 घण्टा सञ्चालनय् वइगु विमानस्थल आः 18 गू जक सञ्चालनय् तयारी जुयाच्वंगु धकाः नेपाल नागरिक उड्डयन प्राधिकरणया उपमहानिर्देशक राजकुमार क्षेत्रीं जानकारी बियादीगु दु। थ्व विषयलय् छुं दिं लिपा याकनं हे निर्णय जुइगु क्षेत्रीया धापू दुसा कोरोना महामारीया कारणं विमानस्थलया आम्दानी घटे जूगु व 21 घण्टा सञ्चालन यायेबलय् खर्च अप्वइगु जुयाः सञ्चालनया ई 18 गू जक सीमित यायेत्यनागु धकाः वय्कलं धयादीगु खः। आः सुथय् 6 बजेनिसें मेगु दिं सुथया 6 बजे तक विमानस्थल सञ्चालन जुया वयाच्वंगु खःसा आः नेपाल एयरलाइन्स, कतार एयरवेज, जजिरा एयर व एयर अरेबिया यानाः प्यंगू एयरलाइन्स जक 12 ता ई लिपा उडान याइगु धयाच्वंगु खः। तर थ्व एयरलाइन्सया नियमित उडान मजूगुलिं चच्छि हे विमानस्थल सञ्चालनय् हयेगु अवस्था मदुगु नागरिक उड्डयन प्राधिकरणं जानकारी बियादीगु दुसा तत्कालीन पर्यटन मन्त्री स्वर्गीय रविन्द्र अधिकारीया पालाय् 2075 सालया जेठ 7 गतेनिसें त्रिभुवन विमानस्थल 21 घण्टा जक सञ्चालन जुयाच्वंगु खः। येँ महानगरपालिकां कमलपोखरी विस्तार योजना कथं कमलपोखरी जःखःया भौतिक संरचना थुनाब्यूगु दु। आइतबाः सनिलय् महानगरीय प्रहरी वृत्त, कमलपोखरीया ज्याकू, कमलपोखरी स्पोर्ट्स क्लबया भवन व राधे राधेया सतः डोजरं थुनाब्यूगु खः। महानगरया प्रमुख प्रशासकीय अधिकृत राजेश्वर ज्ञवालीं कमलपोखरीया गुरु योजना कथं कमलपोखरी पुनर्निर्माणया लागि उगु संरचना थुंगु खः। ज्ञवालीं योजना कथंया ज्या न्ह्याकेगु व अन बांलाःगु पुखू निर्माण यायेगु धयादीगु खःसा महानगरया कथं आः प्यू कुने सिँया कलात्मक मण्डप देकेगु योजना दुसां नं कंक्रिटया प्रयोग मयासें सामान्य रूपय् सिमेन्टया प्रयोग जक जुइ धकाः धाःगु दुसा लिपांगु इलय् विघटित संसदया सांसद गगन कुमार थापां कमलपोखरी म्वाः मदुगु खँ पिकाःगु धासें महानगर पुनर्निर्माणया ज्या दी मखु धाःगु दुसा महानगरया प्रमुख विद्यासुन्दर शाक्यं छुं दिं दुने कमलपोखरी पुनर्निर्माण बारे पत्रकार सम्मेलन यानाः जानकारी बीगु धयाच्वनादीगु दु। मोटरसाइकल दुर्घटनाय् लानाः येँय् निम्ह सीगु दु। येँय् कागेश्वरी मनोहरा नगरपालिका 7 अमरसिंह चोकय् बा 93 प 3310 ल्याःया मोटरसाइकल दुर्घटना जुयाः चालक सिन्धुली छेँय् जुयाः आः ख्वपय् च्वनाच्वनीम्ह 31 दँया निराजन बराल सीगु खः। सडक लेन त्यला वयाच्वंगु बा 5 ख 4373 ल्याःया टिप्परयात साइड बीगु झ्वलय् मोटरसाइकलय् छेँय् न्याःगु खः। मोटरसाइकल चालक बराल राष्ट्रिय ट्रमा सेन्टरय् वासःया झ्वलय् सीगु महानगरीय ट्राफिक प्रहरी महाशाखां धाःगु दु। अथे हे येँया न्हू बस पार्कय् मोटरसाइकलया ठक्करं लँजुवा सीगु दु। बा 87 प 7092 ल्याःया मोटरसाइकलया ठक्करं लँजुवा लमजुङया दोर्दी गाउँपालिका 7 या 56 दँया सुनमाया गुरुङ सीगु प्रहरीं धाःगु दु। आः न्यनादिसँ देय्‌पिनिया बुखँ। दक्षिण प्रान्त क्षेत्रय् च्वंगु मुलुक फिजीइ थ्व हे महिना निक्वः तक वःगु समुद्री थाकुफय् लानाः कम्तिं नं छम्ह मनू सीगुलिसें न्याम्ह बेपत्ता जुयाच्वंगु सरकारी अधिकारीपिन्सं जानकारी ब्यूगु दु। आना नां ब्यूगु यक्वया वा वःगुलिसें उगु आँधीया वेग 140 किलोमिटर प्रति घण्टा जूगु खःसा थाकुफय्‌या हुनिं फिजीया आपालं भूभाग जलमग्न जूगु व वा वःगु दु। राष्ट्रिय प्रकोप व्यवस्थापन ज्याकुथिं छम्ह 46 दँया मिजं सीगु व न्याम्ह न्याः लाः वःपिं मनूत तनाच्वंगु जानकारी ब्यूगु दु। थाकुफसं लिच्वः लाःपिं 7600 अप्वः मनूतय्‌सं खुसिबाः प्रभावित थासं सुरक्षित थासय् उद्धार याःगु दुसा स्थानीय सञ्चार माध्यमतय्‌सं प्रकोप व्यवस्थापन ज्याकुथिया निर्देशक फासिटी सोकोया धापू उद्धृत यासें स्थानीय मनूतय्‌सं पूर्व चेतावनीयात व्यवस्था याःगुया हुनिं समस्या ब्वलंगु तक जानकारी ब्यूगु दु। वंगु डिसेम्बरया वःगु यासा नांया थ्वजःगु हे शक्तिशाली थाकुफय् लानाः प्यम्ह सीगुलिसें 23000 अप्वः मनूत सुरक्षित थासय् शरण काःगु खः। थौंया नेपाल भाषा समाचार थन हे क्वचाःगु दु। प्राविधिक पासा दिलीप महर्जनयात यक्व यक्व सुभाय् बिसें जि सञ्जिला महर्जन। अले जि नरेश थेच्मीयात नं वनेत उजं बियादिसँ। छिगु थौंया दिं भिं जुइमा। सुभाय्, जय मांभाय्।